राम राम भाई सारयां ने। सवेरे आज है सकरात, अर सकरात आले दिन सवेरे पहले उठ ले हैं। घर आले नहा धो लिए थे, जोत कर दी थी। अर ये मोरां ने गेर आए थे दाणे, मोर आ गए थे। अर धुंध इबे थोड़ी थोड़ी है, लेकिन जाडा बहुत है। यो पाणी गर्म हो गया था, जो सूते हैं वो बच रहे हैं, जाग रहे हैं वो सारे लिए नहा। अर यो सब्जी आला आ गया था, इस पर ले ली थी सब्जी। अर गाल में सारा कै बारी काढ राखी है सबने। अर यो मोती बैठा था आड़े। अर ज्यूं ज्यूं दिन बढ़ता गया है, नुए धुंध बढ़ गई भाई। बहुत तेज धुंध हो गई आज, मतलब जाडा भी उतना ही तेज है अर धुंध भी उतनी ही तेज है। सवेरे उठे जद कोन थी, पाछा पाछा करके ना अर धुंध आ गई थी बहुत घणी। मतलब इस सीजन का सबतै तेज जाडा का आज दूसरा दिन गया है। एक दिन पहले होया था, उस दिन भी धुंध थी बहुत घणी, अर आज धुंध भी है अर जाडा भी है। उस दिन खाली जाडा जाडा था, आज धुंध भी कर राखी है। ये लोग धो के घर हैं, कोई भी नहीं दिखदा है। या गाड़ी घर के धोरे खड़ी थी, या भी साफ कोन दिखै थी धुंध के कारण। मतलब हद तै ज़्यादा धुंध थी। ये पेड़ हैं प्लाट में, कोई दिखै ना। अर यो टावर नज़दीक है ना, यो दिखदा। धुंध नै अर जाडे नै चाला कर राख्या था, तो नहा धो लिए थे। इब बनावांगे चा, बालक गए हैं उठ। अर राजेश ने धर ली है कढ़ी साइड में, आज बनावांगे कढ़ी। चा में अदरक गेर राखी थी, तो दो चार बहू उफाण ल्याए थे, ताकि इसका रस दाऊं बढ़िया ढाल लगड़ जा, चा बढ़िया बन जा। तो अपनी चा गई है बन के तैयार हो, ये छान लेंगे इसने। अर बालक उठ गए हैं, बाट देखे हैं, कोई चा दूध आऊंगे। उठदी ए बाट सी हो जा बालकां के। तो मेरी घाल ली थी कटोरी में। बरत आज ग्यारस का। अर ये आरव अर अनाया सबतै पहले उठणी है। अर इन्ने लक्षित बड़ रहा है अपने फोन का उसमें। इन्ने उठदी ए लड़ाई का काम है दोनों ने, अर इसने फोन का काम है, बस यो ही है। अर फिर शर्माओगा अक मुस्सी रोले करेगी। अर जाडा बहुत था, चा पी के न बालक उल्टे बड़ गए थे गुदड़्यां के में। मखा जाडा है, पाछे ही नहाइयो, अर मन्ने काढ दी थी बाहर ही। बालक बाहर नहीं लिकड़े आज, जाडा के मारी फोन में बड़े रहे 1-1.5 घंटे। अर इब थोड़ा घाम सा लिकड़ गया था, बालक नुहा दिए थे, लत्ते गेर दिए थे मशीन में। अर राजेश बनाण लाग गई थी रोटी। ये साथ के साथ धो दिए थे मैंने लत्ते, सुखा लिए थे। अर आज बना राखी है कढ़ी। आज बनाई है कढ़ी, बेसन थोड़ा था तो बाजरे का चून की मिला के, मतलब बढ़िया बनी बताऊँ, हमने तो ले खाई कोनी। अर रोटी बनांदी आनी सबतै पहले भूख लाग्या करे अनाया नै अर निधि नै। तो आपने लेके बैठ गई थी, आरव अर मिक्कू बाहर हांडे थे। अर या घर के बाहर बाल राखी थी आग ताऊ के। अर ये बालक हैं गामां के इतने तेज, सवेरे पहले उठ के खड़े हो जा हैं, इन्हें को जाडा लागे न को बात न, अर सिकण लाग रहे हैं अपना आग पे। आरव उठा ले है तड़के ही पहले बैट बॉल, और कोई काम नहीं। दोपहर हो गया था, गाम में बैठे थे। अर ये बांदर आ गए थे, बालक मूंगफली मांगफली खावें थे जद, तो अनाया की नानी इन्हें भजाण लाग रही थी। या कदे बालकां ने पाड़ ले। मखा ऊँ तो आसंग कोन थी तेरी, इब इन्हें भजाओ है। बोली, बालकां ने पाड़ लेंगे जद डट जाएगी। हाँ तो भाई गाम में तीन चार जने पाड़ लिए इन्हें, तो डर लाग जा है। बालक खेलते रहे, इन्हें उन्हें कदे खा जाने। ज्यादा बाल बांदर दिए थे भजा। वो घाम लिकड़ गया था सही, जिसा जाडा था उसा ही घाम काढ दिया था राम ने। तो चटाई ली थी बिछा गाल कम है। अर ये बालक का मिल गया था एक काम, ढप खेलण लाग गए थे। पहले अलबाद करदे हांडे थे, लेकिन इस खेल का लाग गया पाछे 2-2.5 घंटे कुयां लिकड़ गए, बेरा ही नहीं पाट्या। तो बालक 2-2.5 घंटे ढप खेले हैं अर पाछे लूडो खेले थे थोड़ी बहुत बार। ये बांदर फिर आ गए हैं दोबारा, भजा दिए थे एक बार, ये एक बार घूम फिर आवें हैं बेचारे, फिर आके बैठ जा। आड़े छोतके छातके पड़े हैं मूंगफलियां के अर गंड्यां के, उस चक्कर में। तो पाछे खेल आल्यां की बन गई थी दो पार्टी, या छोटे बच्चे की पार्टी अर साइड में बड़े की। तो वो ढप आली पर्ची पकड़ा दी थी इन छोटण्यां ते। इन मत अनाया बरगे न तो बेचारी ने पढ़ना भी कोनी आवे, अक पर्ची में के लिख राख्या, लेकिन फिर भी 1 घंटा सारा इनने टेम पास करया इन पर्चियां में, घुमा फिरा के हार जा थी। जद बेचारी रोवे थी, चीटिंग करी है। अर ये लागे थे चारूं लूडो, कई ने खेली लूडो, अर ये छोटी बच्चा पार्टी ने खेल्या अपना ढप। कुल मिला के 2-2.5 घंटे आराम तै खेले हैं बालक, बिना अलबाद करे, चूं चा की आवाज़ कोन थी। अर या आ गई थी पाछे भाई की पोती। अर अपना हरियाणा आली बालकां की माँ बड़ी तेज सै, बाळकां नै लत्ते इसे ल्या के पहराऊंगी जो आगे 2-4 साल पाछे तै ही आवैं। तो पैंट इतनी लाम्बी थी, जितनी पहरा राखी थी उतनी और बड्डी रह री थी, डबल फोल्ड कर राखी थी। पाछे इन खेल लिया अनाया नै अर गरिवांशी नै क्रिकेट, बैट बॉल खेले। अर पाछे हो गया था सांझ का टेम, चा चू पिया पाछे ये भैंस प्याण का टेम हो गया था। ये बकरियां आवैं थी चर की नै, ये सवेरे रोटी खा पी के खोल्या करें भाई, 9-10 बजे खोल ले हैं अर इस टेम आया करें 5:30 बजे सी चरा की उल्टे। अर ये गाम आळे भैंस प्या की उल्टे ल्यावैं थे अर म्हारी का भी खोलण का टेम होया था। ढिल्लू है नी घर नै, मिक्कू गया ट्यूशन पे। अर मेरी माँ के आसंग नहीं है, आज फेर भैंसां आळी ड्यूटी मेरे ही ला दी। मखा ठीक सै, हांड आवांगे खेलते ही। तो भैंस देखै थी बाट, अक भाई पाणी प्या पाछे तो हमनै मिलेंगी गाजर। तो भैंस खोली थी मन्नै, अनाया अर लक्षित आज हैं घर नै। लक्षित का स्कूल का काम पूरा नहीं हो रहा, उसते काम करे होती उसकी मम्मी। अर अनाया तै ही बताई कोनी मैं भैंस प्या के ल्याऊँ हूँ। या आया पाछे राजेश काढ़ ल्याई थी दूध, दूध ताता धर दिया था। अर ये लक्षित अर अनाया करे थे बकवास। इसका काम हो गया था एक कॉपी का पूरा, तो थोड़ा हा रेस्ट मिल गया था इसनै खेलण खातर। फिर आरव और बीच में आ गया इननै देख के ना, तीनवां नै करी अलबादबाजी थोड़ी बहुत। अर इब बज गए थे 6:15, जोत का टेम हो गया था, जोत कर दी थी। अर आज बणाई है सामक की खीर। इस ग्यारस के बरत में सामक खावां हां, नाज कोन खावां, तो ज्यादा सामक की खीर बणा दी थी मेरी माँ खातर। अर यो साइड में धर दिया था राजेश नै पाणी गरम चूनो सणन खातर। अर आज बाळकां की डिमांड है अक मामी आलू के परांठे बणाई खुआ दे, तो बाळकां खातर आलू उबाळ दिए थे। मैं दूध का चूल्हा का आगे बैठ गई थी दूध देखण खातर। फिर राजेश नै मसाला लिया था बणा अर चूनो सण लिया था अर वा लागी थी परांठे बणाण। अनाया, लक्षित अर निधि पहले ही प्लेट लेके गए थे बैठ। अर कुयां सी परांठे बणेंगे अर कुयां सी म्हारे तै आवैं। आलू के परांठ्यां की तो बाळक मुँह पाड़ पाड़ बाट देखी जा, बेरा नी के आच्छे लागै हैं। तो परांठा बण के हो गया था तैयार अर बाळकां नै खाया है यो अचार और दही के साथ। दूध पीणा था, उननै दूध पी लिया, बाकी लक्षित नै अर अनाया नै तो दही के साथ ही खाया है। इननै तो चाहे आधी रात नै दही दे दो तो दही खा के राजी हैं, दूध कोन पीवैं। तो एक एक करके सारे परांठे गए थे सिक, अर गरम गरम बणदे जा थे, चूल्हा का आगे बैठ के इननै खाए। अर मिक्कू खावै था, बीच में आगे नलके। इब बताऊँ हाँ कि भाई लाइन पाड़ के दोबारा नई बिछेगी, तो 1-1.5 महीने नलके कोनी आवैं। ज्यादा आज छोड़े हैं तो मोटर लगा दी थी। अर ये अनाया अर लक्षित रोटी खाण लाग रहे थे, आरव खा था। उसके बाद खाई मिक्कू नै मोटर माटर लगाणे के बाद में। अर जाडा बहुत हो रहा है, सवेरा जाडा था उसा ए इब है, दोपहर में सही घाम काढ़ राख्या था, बाकी इब सही जाडा कर दिया है। अर ऊपर तै ये दही खावैं हैं बीमार होण खातर। अनाया नै तो बड़ा ज्ञान आवै है दही में, अर नुए लक्षित है लुको के धरणा पड़ै है इन खातर, कदे दही ना दीख जा। तो रोटी खा पी के सारे बड़ गए थे अपणे गुदड़्यां में। लक्षित लाग गया था फोन के, या इसकी नानी लेट रही थी, आसंग कोनी। जाडा दोबारा ही फेर हो गया है, अर इब सोवांगे। सारयां नै आज की राम राम।